जी। आज के तो अब कहीं न कोनो मिले नहीं एक दूसर ले, तो रिश्ता बनही कहाँ से? सब रिश्ता मोबाइल में हो गए। मोबाइल। तो मोबाइल के रिश्ता में जब हो गए, तो कहाँ से तार जुड़ही जी दिल के? जी, जी। तो ये तार जुड़त नहीं है। तो ये रिश्ता के मतलब कोनो भी रिश्ता, भाई भाई के रिश्ता नहीं हो रह गे, बहन बहन के रिश्ता नहीं रह गे, मतलब कहीं सब रिश्ता टूटत है, मतलब नाम भर के मात्रा है। जी, जी। एमा हीरो मतलब अंधा है और हीरोइन गूंगी हरे। जी। अब दोनों में प्यार कैसे होही? प्यार कैसे होही और कैसे समझही? संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म में विलन के अगर बात होथे तो एक ही नाम याद आथे, धर्मेंद्र चौबे जी। और छत्तीसगढ़ी फिल्म में ऐसे नहीं है कि अभी गिने चुने फिल्म ला करे है, लगातार छत्तीसगढ़ी फिल्म में वह एक ऐसे किरदार निभाथे जो दर्शक के बीच में रहिथे और कहीं ना कहीं कोई ऐसे डायलॉग रहिथे जेला दर्शक मन घलो हर जगह ओला उपयोग करथे। और सर जब दिखथे, मिलथे, तो आप मन वो फिल्म में ऐसे डायलॉग मारे रहे हो, का जबरदस्त मजा आ गे, ऐसे टाइप के कमेंट्स रहिथे दर्शक मन के। तो संगवारी हो, हमर साथ में अभी हवय, आप मन ला परिचय देना चाहत हूँ, धर्मेंद्र चौबे जी। और ये कोई छोटे मोटे नाम नहीं है और नाम के कोई मोहताज नहीं। तो सर के बहुत सुग्घर काम रहिथे, कलाकारी, साथ ही साथ डायरेक्शन के काम। तो हमन सर से जानबो और उखर अवइया फिल्म के बारे में का कुछ खास है, आप मन बर कुछ नवा लेके आथे, कुछ नवा कंटेंट लेके आथे। तो सर के सबसे पहले हमन स्वागत करथन हमर चैनल सीजी नरेश में। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है। संगवारी हो, जय जोहार। मैं धर्मेंद्र चौबे, आप सब सियान मन ला प्रणाम करत हूँ और लइका मन ला आशीर्वाद देवत हूँ और संगवारी मन ला राम राम जोहार। जय जोहार करत हूँ, राम राम करत हूँ। सर, आप मन बताओ, आप मन के फिल्म अभी आत है हाँ। 26 तारीख के। हाँ, का अच्छा। कुछ खास है, दर्शक कैसे आही, दर्शक मतलब सिनेमा हॉल तक कैसे पहुँचही? हाँ। वो ला बताते हो आप मन। दुल्हन पिया के एक ऐसने कंसेप्ट है कि मतलब पति से बड़ा प्रेमी कोनो नहीं है। ये कहानी के सबसे बड़े बात ये है कि पति से अच्छा प्रेमी कोनो नहीं है। अगर पति ला आप समझहू, एक पति ह पत्नी ला समझही, एक पत्नी ह पति ला समझही, तो ओखर से बड़ा मया कोनो नहीं है। कोनो नहीं है। ओखर से बड़ प्रेमी कोनो नहीं है। बिल्कुल। है ना? तो ये पिक्चर में सबले बड़े खासियत यही हरे कि पति पत्नी के प्यार दिखाए गए है। मतलब एक पत्नी के संघर्ष अपन पति बर कतका है और एक पति के संघर्ष अपन पत्नी बर कतका है, ये पिक्चर में देखे ला मिलही। ये पिक्चर के सबसे बड़ी विशेषता यही हरे। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला कुछ बताना चाहत हूँ कि आज की जो दौर है, जेन मा कुछ समय के बाद रहिथे, ओकर बाद फिर कचा किची होके, झंझट होके, फिर अलग थलग होना होथे। तो ये दौर में रोमांस के फिल्म होथे, मारधाड़ के फिल्म के जमाना है, लेकिन ये दौर में कुछ ऐसे चीज लेके आए हैं, जेन ला परिवार ला बांध के रखे जा सके, समाज के लिए कुछ फायदा हो सके, ऐसनहा फिल्म आप मन बर लेके आथे, है ना सर? हाँ, काबर कि अगर पारिवारिक फिल्म का नाम लेथो ना, जी, जी। तो सबो झन के दिमाग में सिर्फ एके बात आथे कि पारिवारिक फिल्म है, मतलब ये है कि सास और बहू के झगड़ा होही या तो फिर ननद सास के झगड़ा होही, मतलब ऐसने कुछ दिमाग में आ जाथे, या फिर भाई भाई के मतलब प्रॉब्लम होही, भाई भाई के झगड़ा चलत होही, जमीन जायदाद के झगड़ा चलही, तो पारिवारिक फिल्म ही हरे। मतलब अब तक के पारिवारिक फिल्म के जो आत रहिसे, ऐसने बनत रहिसे। फिर ये पारिवारिक फिल्म ऐसने है कि मतलब कहिथे ना कि कभी कभू ऐसे हो जाथे कि जैसे सीता ह अग्नि परीक्षा दे है, जी, जी। लेकिन कभू कभू ऐसने हो जाथे कि आज के जो सीता है, वो कौन ला अग्नि परीक्षा देही? का वो मर्यादा राम आज है? सबले बड़े बात है कि आप मर्यादा पुरुषोत्तम आज है? नहीं है। तो कौन ला देही वो अग्नि परीक्षा? आज वो हमारे ट्रेलर में आप देखे हो, वो डायलॉग भी बोलथे कि अब मोर करा तो राम भी नहीं है अग्नि परीक्षा दे बर। मतलब कौन ला विश्वास दिलावा? मतलब कभी कभी ऐसे भी हो जाथे कि हमन सोचथन कुछ अउ, अउ होथे कुछ अउ, है ना? तो गलतफहमी के शिकार, कौआ कान ले गे, जी, जी। है ना? अउ कान ला नहीं देखना, ओकर पाछू दौड़ना है। तो कुछ ऐसने बात होथे कहानी में कि मतलब गलतफहमी के शिकार होथे मन और आपस में मतभेद हो जाथे। काबर कि रिश्ता ला समझना बहुत जरूरी है, है ना? आज का है रिश्ता कि हमन जतका भी रिश्ता देखथन ना, सिर्फ मोबाइल में देखथन, जी, जी। है ना? मोबाइल के अंदर हमन मतलब पूरा प्यार मोहब्बत, जतका मया दुलार, सब से लेके एक हफ्ता तक रिश्ता बन जाथे, बस, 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 15 दिन से गायब हो जाथे। गायब हो जाथे। काबर कि एक दूसर के जो विचार है, कब होथे? जब साथ में रहिथे। साथ में जब रहू ना, तभे एक दूसर के विचार ला समझहू, तभे एक दूसर के विचार ला आदान प्रदान होथे, तभे एक दूसर ला जुड़थे। और ये आज के डेट में खत्म हो गए है। तो यही पिक्चर में हमन दिखाए हन कि भैया संग रहो, संग में रहू। पहली जमाना में का होत रहिसे कि माई मन लोग बढ़िया एक, मतलब, मोहल्ले, गांव, बस्ती, नगर के सबो झन एक मोहल्ला में एक जगह इकट्ठा हो करके बातचीत करत रहिन, है ना, एक दूसर ला विचार आदान प्रदान करत रहिन। अउ का नाम है, जैसे चौपाल वगैरह हो गए तो सियान मन बैठ करके, मतलब, बैठ के, मतलब, चर्चा करे। तो विचारों के आदान प्रदान होथे। जी। आज के तो अब कहीं न कोनो मिले नहीं एक दूसर ले, तो रिश्ता बनही कहाँ से? सब रिश्ता मोबाइल में हो गए। मोबाइल। तो मोबाइल के रिश्ता में जब हो गए, तो कहाँ से तार जुड़ही जी दिल के? जी, जी। तो ये तार जुड़त नहीं है। तो ये रिश्ता के मतलब कोनो भी रिश्ता, भाई भाई के रिश्ता नहीं रह गए, जी। बहन बहन के रिश्ता नहीं रह गए, मतलब कहीं सब रिश्ता टूटत हे, मतलब नाम भर के मात्रा, जी, जी। मात्र नाम भर के रिश्ता चलत हे अभी। जी। रक्षाबंधन जैसे भी खेल आजकल नॉर्मल हो गए, ले बहिनी हरे रक्षा बना लेता है, बांध ले। हाँ, ऐसे हो गए। लेकिन पहले हमन इंतजार करत रहेन कि अरे बहिनी कर घर जाना है, जी। हमला राखी बनाना है, एक हफ्ता पहली। जी। तो पूरा हाथ भर देते हैं। हाँ, काबर कि वो दिल के रिश्ता रहिसे। बिल्कुल। आज कहाँ दिल के रिश्ता रह गए? तो ये पिक्चर में हमन यही दिखात हन कि भैया दिल के रिश्ता जोड़ो, जी। है ना, ये मतलब दूरियां वाला रिश्ता झन जोड़ो। हाँ, जी, जी। ये पिक्चर के सबले बड़े खासियत, अगर ये पिक्चर देखहू तो ये चीज मिलही आप ला, जी। कि रिश्ता बना के रखना, सजो के रखना, रिश्ता ला सजा के रखना, रिश्ता ला जोड़ के रखना, ये हमर जिम्मेदारी है, हमर ये अधिकार है और करके रहना है। जी। तो संगवारी हो, इतना कुछ खासियत है ये फिल्म मा, और आप मन के भी लगातार कमेंट्स आथे। मैं देखत हूँ, हमन जब कोई भी इंटरव्यू के वीडियो डालथन या फिर कोई और अदर वीडियोज़ हमन चैनल मन में देखत रहिथन कि यार वही लव स्टोरी, वही लव स्टोरी, वही लव, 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 मया, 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 ऐसे करके। तो आप मन के जब एक परिवार के सही चीज़ ला दिखाए बर ये फिल्म के माध्यम से धर्मेंद्र सर अगर प्रयास करे हे, तो एला सपोर्ट करना आपके जिम्मेदारी बनथे। आप मन ये अइसनहा फिल्म ला ज़्यादा से ज़्यादा देखे के जिम्मेदारी बनथे, तो आप मन जरूर देखू। कब? 26 अगस्त। 26 अगस्त आप के। सब्बो झन के नज़दीकी सिनेमा घर के आसपास, जहाँ भी आपके घर के आसपास सिनेमा घर होही, जी। सब जगह लगही, आप मन जाहू और 26 अगस्त ला ये पिक्चर जरूर देखहू। काबर कि एक सबसे बड़ी खासियत अउ है ये पिक्चर में, जी। कि एमा हीरो मतलब अंधा है और हीरोइन गूंगी हरे। जी। अब दोनों में प्यार कैसे होही? प्यार कैसे होही और कैसे समझही? कैसे समझही? तो ये एला देखे बर जरूर आओ। एक और ट्विस्ट है। हाँ, ये ट्विस्ट है। तो एला देखे बर आओ कि प्रेम के कोनो परिभाषा नहीं होए। जी, जी। प्रेम कभू भी, किसी से भी, कभी भी, किसी भी उम्र में, किसी भी क्षण, किसी भी पल, किसी से भी हो सकता है। ये मतलब आपको समझ में देखने को मिलेगा इस पिक्चर में। तो संगवारी हो, कुल मिला के आप ला बहुत ही शानदार फिल्म मिलही और शिक्षाप्रद फिल्म मिलही आप ला देखे बर, और आपके एक परिवार ला सुधारे के काम करही। हाँ, सुधारे के काम करही। तो ये मा परिवार अगर ये समझ जाही कि रिश्ता काय है, जी। एक बाप बेटे के रिश्ते में आज रिश्ता नहीं रह गए है, जी। सब नॉर्मले हो गए। लइका में जब नानचुक रहिथे तो ओला लगथे मोर बाप एकदम मतलब सुपर हीरो है, जी। थोकुन अउ बाढ़थे तो बाप बेवकूफ हरे, जी। है ना? काबर कि वो अपन अपना मतलब रिश्ता तोड़े के सोचथे ना, तोड़े के सोचथे। है ना? आज कहीं शादी हो गया तो 2 दिन के बाद बोलथे हमन अलग रहिबो, जी। लेकिन एक परिवार के ताकत ओमन ला नहीं समझे। जी। तो वो ताकत ला समझे बर का रिश्ता का है, रिश्ता के जोड़ का है, रिश्ता ला मतलब एक खून के रिश्ता से बढ़ के प्रेम भी होथे, जी, जी। है ना? खून के रिश्ता तो रिश्ता है ही, लेकिन प्रेम के भी अपन रिश्ता होथे, एक रिश्ता है ना? होथे, बिल्कुल। तो वोला देखे बर जरूर आओ कि रिश्ता है का। ये पिक्चर की सबसे बड़ी बात है, रिश्ता ला समझो। जी, जी। है ना? जो आज के दौर में खत्म होवत हे। आज के दौर में खत्म होवत हे, सही कहे। तो संगवारी हो, अब बिल्कुल आप मन तैयार रहू 26 अगस्त के देखे बर झन भुलाहू, जेकर नाम है दुल्हन पिया के। पिया के। 26 अगस्त याद रखू, आपके नजदीकी सिनेमाघर में 26 अगस्त के बराबर जहू, सुबह 9-10 बजे से चालू हो जाही पिक्चर। तो संगवारी हो, अउ कलाकार मन से गोठ बात करबो, जानबो, देखबो ये अउ समझबो ये फिल्म के बारे में, और नवा नवा जानकारी बर आप मन लगातार हमर चैनल के साथ बने रहो। और ये चैनल अभी तक सब्सक्राइब नहीं करो तो फटाफट सब्सक्राइब करो, ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और लाइक ला जरूर ठोक देहू, काबर कि वो दिल से दिल रिश्ता होथे। फिर से रिश्ता जुड़ जाही। हाँ। 26 अगस्त याद रखो। धन्यवाद, जय जोहार, जय जय जोहार, जय छत्तीसगढ़।